तो भाई लोग आज हम कुछ बतावे ना समझावे आइल बानी। तू लोग ध्यान से समझिए लोग, ना तो हम समझता नहीं कोनो चीज समझल बड़ा मुश्किल के काम है। साला स्कूल में मास्टर समझावत रह गए कि बाबू मोबाइल से दूर रह जाला, लेकिन ना समझ बेहुदा लड़ चट हम ना तुम लोग तो मजाक मस्ती के दूर करल जाओ आ समझे के प्रयास करल जाओ। क्या बात है, चलिए शुरू करते। तो तू लोग ई समझ जा लोग कि भोजपुरी इंडस्ट्री एगो जंगल है। गजब के मर्दे बारा लोग, हम समझे के कहते हैं तो आ का करता रह लोग, पढ़ले नहीं खा लोग का माना कि संख्या बराबर एक, वही तरह मान लो लोग भोजपुरी इंडस्ट्री बराबर जंगल। ई बात तो सब केहू जानता कि जंगल में ढेर सारा जानवर रहे लसन, जैसे कि कुत्ता, सियार, डोम चमारना, कुत्ता, सियार, ऊंट, बिलाई, खरगोश, लेकिन एगो जानवर छूटा था जौना के नाम है शेर। अरे कहना क्या चाहते हो? अरे हम कहे के ई चाहतनी कि भोजपुरी इंडस्ट्री एगो जंगल है आ जंगल के सारा जानवर एक तरफ आ शेर एक तरफ। ई तरह भोजपुरी के सारा कलाकार एक तरफ आ पवन सिंह एक तरफ। झमकौला से हुई। अरे पवन भैया तार बतावे के ना पड़ी, तू आज साबित कर देला ई गाना गा के। क्या गाना है, आज ही गाना सुन के सारा रंगदार रंगदारी गावल छोड़ दिहन आ सारा रंगदार मुकुरिये पटाई हुई हन। एगो बात तो हम भुलाता नहीं, ई गानवा के राइटर महारंगदार हो। साला जब जब जेल जाला तब कोल्ड ड्रिंक पियला, मिठाई खाला, इंस्टाग्राम पे रील बनाइला, वो पुलिस के सामने। देख ले लोग, तू लोग ई जेल जात समय कितना मजा मस्ती करत जाता रहन, आ ऐसन तू लोग मत करी हो लोग, ना तो पुलिसिया आत्मा मार मारी कि हम बता नहीं खी सकत। अगर तू लोग पावर स्टार के फैन हो लोग तो पावर स्टार पवन सिंह लिखा लोग, और छोटू शिकारी के फैन हो लोग तो उहो लिखा लोग, और चैनल के सब्सक्राइब करो लोग, वीडियो के लाइक करो लोग। मिलता नहीं कोनो ऐसा के नेक्स्ट वीडियो में। टाटा बाय बाय।